अभिषेक भैया जिंदाबाद। भारतीय जनता पार्टी संगठन प्रभारी श्री अभिषेक सिंह, भारतीय जनता पार्टी रायगढ़ प्रभारी श्री ओपी चौधरी जिला बैठक के बाद म रात्रि भोजन बर अपन पार्टी अउ दल बल के साथ म प्रदेश मंत्री गुरुपाल भल्ला, जिला अध्यक्ष उमेश अग्रवाल सहित जिला मंत्री, जनप्रतिनिधिगण के संग में 15 जनवरी के दिन में सुर्री के अनुसूचित जाति जिला अध्यक्ष श्री मोहन कुर्रे के निवास स्थान में पहुंचिन, जहां संगठन प्रभारी अभिषेक रमन सिंह, यूथ आइकन प्रदेश मंत्री श्री ओपी चौधरी जी के गमगीन माहौल के साथ म स्वागत सत्कार ला समस्त ग्रामीण जन घलव करिन हे, जहां पास के चबूतरा में संत शिरोमणि बाबा घासीदास के जैतखाम में विधि विधान पूर्वक ले पंथी गीत के साथ म थारी में आरती जला करके गुरु घासीदास ला स्तुति, जोहार अउ पालगी का जन जन के संदेश, घासीदास बाबा के मनखे मनखे एक समान के सामाजिक संदेश दे के खातिर म भारतीय जनता पार्टी रायगढ़ के अनुसूचित जाति जिला अध्यक्ष श्री मोहन कुर्रे के सुर्री बोईडीह में प्रदेश भारतीय जनता पार्टी के दिग्गज हस्ती मन भोजन बर प्रदान कर रात्रि पहर में भोजन के आनंद ल पार्टी कार्यकर्ता में साथ में घलो लीन हे। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। जय सतनाम। जय सतनाम। बोलो संत बाबा गुरु घासीदास जी की जय। अमरावती माता की जय। सपरा माता की जय। मंगूदास बाबा की जय। अमरदास बाबा की जय। मगरदास बाबा की जय। गुरु बालक दास बाबा की जय। बोलो सतपुरुष पिता की जय।